आप सबके छोटे बेटा, आप सबके छोटे भाई चंदन सागर की ओर से तमाम भोजपुरी श्रोता सुनैया के तहे दिल से हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। देखी एक जीवन का सच्चाई है भाई कि आजकल के युग ऐसा हो गई बा कि घर में मेहर अइला के बाद लोग अपने आप के भुला जाता, अपने माई बाबूजी के वीरान समझे लगता। चली कैसे एगो कवि भाव में लिखले है कैसे कि बाबूजी के जो कर बूझे, कि बाबूजी के जो कर बूझे, माई के नौकर जुगवा वो कर आइल बा, हो जुगवा वो कर आइल बा, जे भाई के मारे ठोकर जुगवा वो कर आइल बा, जुगवा वो कर आइल बा। बाबूजी के जो कर बूझे, बाबूजी के जो कर बूझे, माई के नौकर जुगवा वो कर आइल बा। बाबूजी के जो कर बूझे, माई के नौकर जुगवा वो कर आइल बा, जुगवा वो कर आइल बा, जे भाई के मारे ठोकर जुगवा वो कर आइल बा, जुगवा वो कर आइल बा। बबुआ भयली लोढ़ा से बड़ी छैली, दौरा में डेग जब जेठानी घरवा धइली, बबुआ भयली लोढ़ा से बड़ी छैली, दौरा में डेग जब जेठानी घरवा धइली,
बाबूजी बैरी हो जाता, दुश्मन हो जाता, और मेहरी के का बुझता रे माई जी बैरी बाबू भइले दुश्मन हो। मेहरी के बुझ तारे बढ़ काई धान हो, बढ़ काई धान हो। बीबी खाले मेवा माई, बीबी खाले में